अहैकं चतुर्वाण्यं सर्वात्मयात्कान्यः अतो यस्ताम्रोहरुणमुखरुद्रमङ्गलः ये देवागुरुद्राभिलोलिक्षिता सहस्रवैषामेळयीमहे अतोऽयो बलपति देवी गोविलोहितः पुनैरं गोपादृषण्णदृषण्णहार्यः योज्यां यास्तदेहस्तैरवपराता भगवोप अवदर्शनकुलसहस्राक्षरुदे मुखासुवनसमना भवाते भाभ्यामुदले नमो बाहुभ्यां तदसङ्गने परिले जन्मनो हेतिरस्मान् विश्वतः अभवयेष्टवारे अस्मन्निलेहितम् नमस्ते सर्वविश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुराम्बरे नमो नमो वरुणाय कन्यान्धने नमो नमो हरियाय योगीने मुक्तानाम्बरे नमो नमो भवस्ते दीर्घताम्बरे नमो नमो रुद्राय ददामिने क्षेत्राणाम्बरे नमो नमो